মনরে ভজুছি মালারে জপুছি হেলে তুন্ড খোলু নাহি তুন্ড খোলি দেলে সাই পড়িশারে জীবি মু পাতকি হে বড় যা মোর সুভদ্রা পুণিল কহিলে করন্তি কোপ লেখারে জোখারে কিয়ে নারায়ণ সেনা ধরিলে পাপ বড় যা মোর সুভদ্রা পুণিল কহিলে করন্তি কোপ লেখারে জোখারে কিয়ে নারায়ণ সেনা ধরিলে পাপ পিতাকু কহিবি মিথ্যা বিধবাস মর দেখা তথাপি নিগার পারুনি দেই পারুনি দেই তোতে কেমিতি ডাকিবি মোহি কাଳିয়া কেমিতি ডাকিবি মোহি দেড়শুর না বলিয়ালো বলিয়া ডাকিবি নাহি স্বামী না মোর কাଳିয়ালো কাଳିয়া কহিবি নাহি শ্বশুর মো জগন্নাথ শাশু মোর লক্ষ্মী প্রিয়া শ্বশুর মো জগন্নাথ শাশু মোর লক্ষ্মী প্রিয়া সে নাম তুণ্ডরে ধরিবি নাহি মু ধরিবি নাহি তোতে কেমিতি ডাকিবি মোহি কাଳିয়া কেমিতি ডাকিবি মোহি কাଳିয়া কেমিতি ডাকিবি মোহি কাଳିয়া কেমিতি ডাকিবি মোহি भाई मैंने कहते आधुनिक आधुनिक गीत गाइबा कि आज एडे सुंदर ऑर्केस्ट्रा ग्रुपे अच्छा मत खाली कहला नमस्कार मारिक पपुआई पलि आस कारण कार्यक्रम आम आ लंबा चलो लोकाल एरिया ये किसी काटती ना राति 12टा जाए गोटे जाए प्रोग्राम कले किसी ढो आपड़ एडे सुंदर ग्रुप अच्छा आहरी 5-10टा खंडे गीत गाई दिखाँ तापर मुझे टोका मान आइटम जीव आगे गुरु गुरुजन मैंने बच्चे श्रद्धार आम जो भोजी भात खाइबा नहीं जाऊँ प्रथम भात लगे तापर डालमा तापर खटा तापर घाट तापर पापड़ तापर मिठा लास्ट को पाइसी सिस्टम अच्छे ना नहीं मुझे आगे आसिक एकाथरे कुंचु कुंचिया बाड़ ओराइता गाईदे ये पूरा एसिड हो तेणु मुझे बर्तमान जाऊँगी आउ थे आसबि तापर आसिले टोका मान आइटम मुझे एपर्यंत किसी करना ना कमेडी कर गीत गाई या आसिले उत्पाद हम सब नाचवा लगी गोड़ हाथ रेडी कर बसता जय जगन्नाथ जय बाबा पंचलिंगेश्वर जय हो।